दाई दाई हो। तोरे बोली म राजा जान बसे हे हाय, जान बसे हे हाय। चिरैया ला गोटी मारो रे छननना जाय। दूसरैया गोटी मारो रे, धनी ला पड़ी जाय। चिरैया ला के गोटी मारो, चिरैया ला के गोटी मारो, भाजी फूल मोर चढ़ती जवानी के दिन वो, चिरैया ला के गोटी मारो। करे मुखारी जामुन डार हो, करे मुखारी जामुन डार ना, तोला बैठे ला बुलाए हंव हमर पार काया। चिरैया ला के गोटी मारा, चिरैया ला के गोटी मारा, भाजी फूल मोर चढ़ती जवानी के दिन वो, चिरैया ला के गोटी मारा। नइ चाही गोरा नारा कोनो शहर वाला रे, नइ चाही कोनो मोला सूट बूट वाला रे। टूरा अलबेला मैं मोहा गे हंव, गुरतुर मीठ तोर बोली मा। तो नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमन लाइव वीडियो मा। तो आज शुरुआत करे हन हमन हा छोटा से गाना गा के। तो नमस्कार, जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़। तो आप मन कहाँ से जुड़त हो और जल्दी से जल्दी हमर चैनल ला ज्वाइन कर लो, लाइव ला लाइक करो और कमेंट करो कि कहाँ कहाँ से जुड़त हो। तो आज नवरात्रि के हरे तीसरा दिन, तीसरा दिन। तो जय माता दी, आप मन ऊपर हमेशा माता रानी की कृपा दृष्टि बने रहे। हाय, स्वागत हे। क्वीन, हेलो, स्वागत हे, स्वागत हे। प्लीज लाइव ला लाइक करव। करे मुखारी जामुन डार, तोला बैठे ला बुलाए हंव हमरे पार का। चिरैया ला के गोटी मारा, चिरैया ला के गोटी मारा, भाजी फूल। जय माता जी भाभी, जय माता दी। माता रानी हमेशा आप ऊपर कृपा दृष्टि बनाए रखे, आशीर्वाद। लाइक डन, धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद लाइक डन करे बर। तो आप मन चैनल ला भी ज्वाइन कर लो, रोज लाइव में जुड़ना। करे मुखारी जामुन। जनम देवैया दाई के छुट गे हवय कोरा, ताना बोली सुन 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 के करेजा म पड़थे। मोला बेटी, मोला बेटी कहि के बुला ले वो महामाई। तो चलो संगवारी हो, आज मैं ह गाना गावत हूँ, जेन जेन मोला सुरता हे, याद हे, तो आप मन प्लीज बताहू, ये ह कोन गा हे अउ कोन से पिक्चर के, येला आप मन ह बतावत जहू। तो सीजी से कोन कोन जुड़त हो, कमेंट करके बताओ। जय जवान, जय किसान, जय छत्तीसगढ़। तो आज ना संगवारी हो, आप मन ला एक बात बताना चाहत हूँ कि आज ना मौसम बहुत ज़्यादा खराब हे, सिटिर सिटिर पानी ह गिरत हे। और ये तीन सब बनिहार मन निकल गे रिहिसे खेत जाए बर, करगा सामा ला बीने बर, मतलब करगा सामा नींदे बर गा। त का कथे, सब ना वापस हो गे, पानी गिरत रिहिस ओकर वजह से। काहे अइसन सिटिर सिटिर पानी गिरत रथे ना, त काम करत नी बने, झिल्ली ला दिन भर ओढ़े रहा। हमर डहन ना संगवारी हो, मोर मइके में मनकापड़ बोलथे, अउ ये डहन मोरा बोलथे, वही 20 रुपया मिलथे तिही ला गा ओढ़े के ला। तो आप मन डहन का बोलथे, कमेंट करके बतावव। संगवारी हो, मोर आवाज ह आप मन तक जात हे कि नहीं, कमेंट करके जल्दी से बताओ। लगथे कोनो ह सीजी से नहीं जुड़त हो, अगर सीजी से जुड़तिस त एक बार में कमेंट आ जातिस। सब बाहर से जुड़त होही, काहे मोर भाषा समझ में नहीं आत होही त। अंगना के चंदा मोर लइका रे, तोला पा-पा के मैं खेलावंव। सपना ले तैं ह जब जागे रे, लोरी गा के मैं सुलावंव। मुच मुच हंसे तैं ह, टुक टुक देखंव मैं ह, मुच मुच हंसे तैं ह, टुक टुक देखंव मैं ह, ललना तैं अब तो सो जा कान्हा रे, तोरे बर निंदिया ला भुलावंव। अंगना के चंदा मोर लइका रे, तोला पा-पा के मैं खेलावंव। तो संगवारी हो, ये गाना ला कोन गाए हे, जल्दी से जल्दी कमेंट करके बताओ। येला तो मैं ह अपन आवाज में गाए हंव, त ये गाना ल कोन ह गाए हे, आप मन ह कमेंट करके बताओ। कमेंट नहीं आत हे आप मन के, लाइक आवत हे। तो 47 लोग जुड़े हो, बस चार झन लाइक करे हो, कम से कम 10 लाइक तो होना चाहिए, ज्यादा के हे नहीं करो। ओहो, कैसे हो गा आप मन ह? लाइक करे बर तगहा कंजूसी करथो। मोला लगथे साहू होहू, साहू, है नी, तभे कंजूसी करत हो। काबर कि मैं भी साहू हरों, महू कंजूसी कर देथों काकरो लाइव में लाइक करे के। अगर लाइव में या वीडियो में देख लेथों त भुला जाथों गा, ऐसे कंजूसी नहीं करों मैं हा। साहू हरों तिहा ले। संगवारी हो, आप मन के कइसे कमेंट नहीं आवत हे? कभी-कभी ना ऐसने हो जाथे, एकदम सही पता है, मतलब ना कमेंट ह दिखे नहीं, बस ये हो जाथे। फिर तन ओकर बाद मोला फिर से लाइव आय ल पड़ जाथे। हाँ, अच्छा, आइस, आइस। राज मंडल, स्वागत है राज मंडल, स्वागत है लाइक डन के साथ। धन्यवाद रेशमा, बहुत बहुत धन्यवाद। मोटर जय जोहार संगवारी हो, जय जोहार, जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, काकर काकर धान ह निकल गे हे, कमेंट करके बतावव। हमर धान ह पूरा निकल गे हे, एदे बोए हन ते ह। ऑफिशियल प्रीतम ओनली। हाय, स्वागत हे प्रीतम। और अभी समय का होत हे, अभी देख लेथन। अभी 11:16 होत हे, त जम्मो संगवारी मन ला गुड मॉर्निंग हे, सुप्रभात। पानी बहुत गिरत हे, हव, पानी बहुत गिरत हे। अब एती में ना ओरसा, ओरसा ल टेका दे हंव। ओरसा बहुत चुहत हे, त आधा आधा मेला होने वाला हे। लेकिन न ज्यादा नहीं गिरत, पानी ह सिटिर सिटिर भर गिरत हे एकदम। और ठंड भी बहुत हे लगत संगवारी हो। मैं एती काम में आ गे हूँ। कहाँ हस? मैं ह अभी हावे हूँ ये दे, झोपड़ी बना हन एतीन, काम करथन तेती, त वहींचे बइठे हूँ। ठंडा लगत त काम करे नइ भात हे, बस लाइव आ गे हूँ। गाँव ही हूँ, गाँव में अपन। प्रीतम, आप मन कहाँ से हो? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग रेशमा। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे। संगवारी हो, आप मन अभी तक बताए नहीं हो। नाइस। सो सॉरी, सॉरी। नींदे बर का? नींदे बर नहीं आ हों गा, मैं ह ना, प्रीतम भाई, मैं ह नींदे बर नहीं आ हों। मैं ह आ हों, गमला वमला बनाथन ना हमर यहाँ, हमन ह गमला और तुलसी के चांवरा भी बनाथन ना, त उंहचे आ हों काम करे बर। त एती पानी ह गिरत हे, काम करे बर भी निभात हे। नहीं, मतलब ना, हमर गाँव के मन ह जात रिहिस गा खेत, त ओमन सब वापस होगे पानी गिरत कहिके, नींदे बर जात रिहिस सब ह। कहाँ के हरो तन्नू नेताम? स्वागत हे तन्नू नेताम, मैं हरों राजनांदगांव हरदी से। अउ आप मन ह कहाँ से हो? कहाँ से हो भाई प्रीतम, तन्नू? तन्नू, प्लीज लाइव ला लाइक कर देबे। संगवारी हो, आप मन अभी तक बताए नहीं हो, जो मैं गाना गा हूँ, वो गाना ला कौन गा हे? मैं तो अपन आवाज में गा हूँ, लेकिन वो गाना ला कौन गा हे, आप मन कमेंट करके नहीं बताओ। ठीक है भाई, प्रीतम और तन्नू और रेशमा, और हाँ, रेशमा, आप मन ह बताना कि एक ठन गाना ल मैं गात हूँ, ये गाना ल कौन गा हे, आप मन ह कमेंट करके बताओ। राजनांदगांव से। सो, राजनांदगांव से हूँ मैं, हाँ। अच्छा, राजनांदगांव से हो। ठीक, ठीक, मैं ही हरदी के हरों, वही टटेंगा हरदी। वैसे तो हमन ना बालोद जिला पड़थे, पर राजनांदगांव तीर पड़थे ना, तो राजनांदगांव यही बतात हूँ। काहे बालोद ला बहुत मन नहीं जाने, अभी अभी बने हे ओहा जिला, ओकर वजह से त राजनांदगांव जिला करके ज़्यादा बोलथों मैं ह। फुल सपोर्ट, thank you Reshma. तो चलो संगवारी हो, गाना सुने बर तैयार रहो आप मन ह। तो बिल्कुल बताहू ना, ये गाना ल कौन गा हे, मैं ह गाथों अपन आवाज में। अंगना के चंदा मोरे लइका रे, तोला पा-पा के मैं खिलावंव। अंगना के चंदा मोरे लइका रे, तोला पा-पा के मैं झुलावंव। मुच मुच हंसे तैं हा, टुक टुक देखंव मैं हा, मुच मुच हंसे तैं हा, टुक टुक देखंव मैं हा, ललना तैं अब तो सो जा कान्हा रे, तोरे बर निंदिया ला बुलावंव। ये बताओ, ये गाना ला कौन गा हे? अच्छा, हाँ जी, मैं हा, मतलब बालोद जिला, हरदी के हरों मैं हा रवैया, टटेंगा हरदी। तो राजनांदगांव तीर पड़थे ना, तो वही एड्रेस।